समझी जी के हमारा ढेर दिन हो गइल बा आइला हमरा देखलो ढेर दिन हो गइल बा का जाने वहाँ के याद पड़ेला कि ना पड़ेला कैसे वहाँ के कबो कबो चल आवे 10 दिन में 15 दिन में यही हम सोचेली अभी तो वहाँ के बुझे तो गोला 2 महीना हो गई रुको हम फोन लगाई पहले वहाँ के समझी जी मेरी फोन लगाओ तन ढेर दिन लगल वहाँ से बतियाई पहले हम हेलो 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 गोड़ लगतनी हाँ हेलो हाँ गोड़ लगतनी खुश रही का हाल चल बाजी अरे बहुत ठीक बा अरे समझी जी एकदम भुला गइल बनी हमरा के ना अरे अब भुलाए वाला कैसे हम भुला जाए जी सरकार हमरा तो देखला बिनु व्याकुल बानी हम अब तुरंते आइए रहल बानी। अच्छा तो बताई रउआ पहले तो आए रहनी 10 दिन में 15 दिन में ए माने 15-20 दिन बीतत बीतत में रउआ 2 हाली आयत रहनी आ अब रउआ का हो गइल 2-3 महीना से का कहीं ऐसने काम में धाना पड़ गइल बा घर के चक्कर में हम पड़ गइल बानी केहू मिल गइल बा का रउआ नया आदमी नहीं नया आदमी का तो हमरा तो ऐसा नहीं बुझाता बे महाराज रउआ के देखला बिनु हमारा रहियो ना नु जाला जी। तो बताई 3 महीना हो गए एकरा का सोची हम रउआ के नहीं हम आवते बानी अब रउआ फोन कइनी हम ना आई आप बुलाए या हम ना आई आईती आके घूम जैती ढेर दिन देखला हो गइल बा मन करता हमरो बड़ा रउआ के देखे के हाँ हाँ हमरो तो देखे के मने करता। ठीक है बताओ कहिया ले आई वो बताई बस 2-1 दिन में हम चलिए आ रहल बानी। ठीक बा आई हाँ आई ठीक बा तब रखी नू हाँ रखी सुनी ना हाँ बोली आई नू तो का कही छोड़ी जाती ना कहम काहे ऐसा ही छोड़ अरे तनी कह दी मन के बात देखी जबान पर जौन बात आ जाला ओकरा के भीतर ना रखल जाला बाहर निकाल दी जाला छोड़ी रखत नहीं आई अरे कोही ना महाराज अरे कोही ना का अब समझे हमर बात का कहम का अब रउआ लइका बनी बुढ़ा बनी ये कुल करत रउआ अच्छा अच्छा हो बतिया हमरो याद पड़ गइल फुचुकवा के हाँ अच्छा तो 10-20 को ले लेब ना ले लेती 10-20 ना ले तो 5 गो कम से कम ले ले हम 5 गो से का होई जी हाँ हो जाए अरे ले ली तो 20 गो ले ले की अरे रउआ हाथ से कहूं खा लेम तो हमर अच्छा अच्छा अतना रउआ अरमान बना जी अच्छा तब तो हम होते बनी ठीक है बा आई समझी जी हमारा आओ करे बहुत नहीं किया होता नहीं बड़ा निमन आदमी हवन बहुत ही अच्छा आदमी हवन समझी हम बाकी उनका तन बेटी भी एक खचड़ीन एकदम किच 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 कोले रहले रात में चलो ठीक बा वहां के आवतन तो कब ले आई वहां के कहता नहीं 2 दिन समझे से बहुत दिन मिलला हो गई आज उनका से के बताइए दी कि हाँ सरप्राइज देवे के रहो उनका के हाँ चलिए अब उनका से तेरा नाम का दीवाना तेरे घर तेरे नाम का दीवाना तेरे घर को ढूंढता है तेरा नाम का दीवाना तेरे घर को ढूंढता है दिलबर से दिल लगी हो जिस नजर से दिल लगी हो उस नजर को ढूंढता है तेरा नाम का दीवाना तेरे घर को ढूंढ आवाज दिल की पहचान लो मैं कौन हूँ ये तू जान लो आवाज दिल की पहचान लो मैं कौन हूँ ये तू जान लो जिस नजर से दिल लगी है उस नजर को अच्छा गुनी गोड़ लगत खुश रही जी खुश रही आई आई बहुत खोजे में कुछ भुला गए का कर का कही भुला गए घरवा ना का कही कौन को दे दी कौन हां तन बंद कर का कही चल हमारो दिल रोवा के देखला बिनु बड़ा बेचैन अब आगे जाई होने रोवा के फोन करे के पड़त रुए अब अबे महाराज बैठी हम
का कही। अब हम रोइया गलो मरो पे उतरनी हनु तो कनिया समझी जिन खातिर भाई इनकर चॉइस जौन मन कर एथी वाला बात ए है फुचुका खा ली। अरे बाप हाथ ना मनी रो फुचका लेके आई ए महाराज पानी 5 गो ले ढेर मत ले 5 गो लिए पैसन एथी के 5 गो का होई 10-20 गो खाई महाराज हमारा तरफ से 10-20 गो हार्जा कर लग रहा। अच्छा चल ठीक बा कोनो बात नहीं के हाँ। आबे त दिक्कत भइल होई रोगा तनी मनी दिक्कत होखल बरसात के मौसम बा करी का परेशानी होखल परेशानी रहुआ के देखो तन त दूर हो गई। हां ना इहो बात ठीक है कहत नहीं हम जाना तनी कि रोगा हमरा के देखले परेशान दूर हां हां जरूर काहे कि रोगा तो पहले ही से हम जरो के बुझत नहीं का बुझत नहीं ना उहे बतिया। हां उहे बतिया। अरे देखी हमनी के जब आपसी प्रेम बा आपसी हितई नतई बा तो आपसी प्रेमे न कहे। हां बिल्कुल बिल्कुल एकदम कहे तो एकरा के बुरा नइखे माने के ना बुरा ना मानत नहीं। हां हां सुनी बुरा मानते तो रोगा बोलती हाँ। बोली कहीं तब सब ठीक है बड़ुए पानी पिए के लेके आओ और कुल ठीक बा। हां बढ़िया बा बहुत बढ़िया। अच्छा बुचिया कहाँ गई है? बुचिया घर में सूता रहल हिय राव सुतर रहिया। हां घर में केहू नहीं के केहू नहीं के हुए सुतल बिया राव बेटी सुतल बिया सुतल बिया। हमार बेटी गोल बिया पढ़ इनकर लड़किया हमार लड़किया तो घर में सुतले बिया इनकर लड़किया स्कूल में पढ़ ही गई बिया। अच्छा मौका बा का कुछ कहनी है का ना जी कुछ ना कहनी है मने कहनी है कि अब शोर समाचार कुल देखनी पानी है पिए के लेके आई नु तो हाँ हाँ ले आई। ठीक है बा लेके आओ तन ये जाना तड़ी कि हम पानी पिए आइल बानी कि हम दोसर पानी पिए आइल बानी। हाँ अच्छा आओ हां ली पानी पी धरी पाछे पानी पियल जाए बाकी रउआ के तनी है तो ठीक से बैठी। ठीक है तो बानी और काहे कैसे रउआ डेरा तनी का हमरा से महाराज। ठीक बानी जिम करियो हो तनी सब जिम कर करियो हाँ बोली का कहतनी कौनी है कि औरी ठीक ठाक रहनी है ना एकदम ठीक ठाक से बानी। अच्छा चली देखो तानी तब हमारो मनोकामना भाई पूर्ण भइल सबके सर समाचार मिल गइल बड़ा हम दिल से खुशी बानी हार्दिक दिल से का समझ बूढ़ा का सोचल हम तरी से मजाक कहीं बूढ़ा से कह देवे नहीं बूढ़ा तो बुझा लगे एकदम कपार पर चढ़ जाला। हाँ आय बूढ़ा हमार मजाक कौन महंगा पड़ जाला बूढ़ा से जब मजाक करे तब बूढ़ा सोचे ला काहे नहीं कौन बात सोचे लगे बूढ़ा कोई हो का कुछ कनी ना कुछ ना कनी। हां मैं कहे के का ना बात कहे के का बोल रो से पानी पी हाँ पनिया पियो और बोली और सब सुनाई औरी कुल ठीक बा घर दुआर के आई सोच मर कहां ई पटका पटकी का के न कल नहीं मार करके कर ले एक ना जी साटा बरसात अपन बरसात के दिन नु बा छिटका उटका पड़ जाता कहीं ऐसा नहीं झिसियाई रहनु हां ओइ जे लुकाई रहनिया चुवत होई का जाने उहे करखे लागल बा हां करखा लग गइल बा जी। अच्छा अब का करी अब आ गइल बानी जगह पर तो करी हमारा तो बुझा था कि केनो पटका पटकी कर ले नहीं पटका पटकी अब हम का रास्तावा में आता ना हम गाँव में पहलवान भइल बानी कि पटका पटकी करत फिर ठीक बा रउआ के आ गइल बानी तई करी खबो छूट जाई करी खा छूट जाई ना हाँ। दे छोड़ा दे हम खींच दे देती बेटियो खींच देत रहा। अरे ठीक बा ओकरा के का तकलीफ दिहल जाई हो अब ठीक बा जगह पर नुआ बा कुर्ता हो हमहू जब जगह पर बानी त एकरा में सोचे के का बात बा। का मम्मी जी? अरे तार बाबूजी आइल बनी काहे हो? बाबूजी? हां हां गोड़ लागतन बाबूजी। खुश रह खुश रह खुश रह। एको बार ना बतैला कि हम आवत नहीं। अरे यहाँ के अचानक आ जानी ना जाने लू हमरा एके हाली मन कइल हनु एक बैक मन में ऐसन भ गइल उमंग अच्छा खुशी रोज दिन फोन करके आवत ले पता नहीं तार का हो गेला कि अइबे ना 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 समधिन जी के फोन कइले रही तो हम अब कहनी है कि भाई हम आ रहल बानी। अच्छा हां समधिन जी हमरा के फोन करवी नु। हां हां पानी पी के लिए पानी अनि पिया देले बानी यहां का। जी अच्छा वो बता काहे देतन कि हम फोन कर ले रहनी है
ओकर से कहले ना नु रही रो कह तन के फोन कर ले। अच्छा ना हम का कहते नहले नहीं की नहीं अभी तो नहा हुआ के जले चल बने कोनो बात नहीं थे। और पिठिया में तो देख तेरे भाई को जरी लागल बा हेने। कजरी हां हेने पूरा फैक्ट्री में हेल के रहा का बाबूजी। हां आ सही कजरी लगल बे देखो को जरी अच्छा अच्छा चल भाई तो काजर ह हम कुल ठीक बनी जल बिटिया। अच्छा हां हमरा कोनो बात नहीं खे। आई रो रियो आई पड़ के का निका कर ली वो रुकी भेज तनी पानी पिए के लेके आओ पानी पिए के ऐसे दे लेना नहीं है तार बाबू को। अच्छा छूछे दे लिया मीठा उठा के कोनो जरूरत नहीं खे। छोड़ी महाराज हम तो उन्हीं आज गोलमरवा पतन बोला तन बाबूजी खुश रह रवा कबई नहीं हो। हाँ हमरो आधा घंटा ले अइला भइल। हां तो हम के 10-15 मिनट भइल आइए तो तुरंत सूत गए तब ना के भाभी गइले तो जगह के भेजली। अच्छा तू बारू बुझी ठीक नो। हां हम ठीक बानी पढ़े में मन लगावे चलो नु। अरे का कहत नहीं पढ़ाई में तो दिमाग खराब हो एकर जाता है। पढ़ाई में तो हमनी के बर्बाद बनी जाए। हाँ अभी पढ़ाई करी अभी कहती है कि हम दरोगा के तैयारी करम तो का करम ना बच्चे दरोगा के फार्म भरबो ठीक है बा। आज ही जाना तो नहीं खी आजकल लड़कियों नो के एथी क के फार्म भरत तारी सन तो दरोगा हो जाती है कोनो पुलिस हो जाता सन। अच्छा बात चलता नहीं हम ट्यूशन ठीक बजो। हाँ जा अब हाँ सुनाई अब तो का हमको ही सुनाई देखी तब ठीक बानी नहीं। एकदम ठीक बनी मस्त बनी हम। अच्छा चलिए रउआ कुछ बोलते नहीं कि ना बोलम तो हमर मनवा ना नो लगी का बोली का रोआ के बोलैबे कइनी है रोआ के कहतनी खाना खा ली तो हो तरी बोला हो तन ठीक से बोला ही। बुढ़ावा का सोचता अपने मनवा में रहता हमार तो एकदम मनवा सोच के दिमाग खराब होता है। हम जोन कहते हैं एकदम उल्टा सुन और कब लाइन पर आई गाड़ी लगा कहीं और हाँ मलकिनी रह ठीक बाड़ी ना। हाँ मलकिनी ठीक बाड़ी काहे ऐसे मेहरा के बोलता है का करी भाई बुझाता कि मलकिनी सेवा कर भुला गल बड़ी कार होगा के बे मलकिनी हमारा के का पूछ तड़ी महाराज वही से तो हम एने चल आई न मलकिनी तो घर में बुझाता नू कि एकदम किच किच क के हमार दिमाग आधा करे टेंशन रहेला। बाग रहे दिए ऐसे काहे कहता नहीं होगा बे महाराज जानत नहीं खी रोज सांझ सवेरे तनी हेने होने घूमो बिना तो हमारा रोहिए न साला जननी यही से रउआ पर हमारा रउआ की है आवे के हमेशा मन करेला कि जा जाई तो सबसे बनी तो भेंट हो जाई मुलाकात हुई रउआ से तनी बात हुई प्रेम भरी बात होखेला तो तनी नीक लागेला कैसा। अब हमनी के उम्र बानू हाँ बात प्रेम भरी बात करे वाला। हाँ अब का अब तो कुल खत्म हो गया अब बाल बच्चा भइल सन सियान अच्छा बाल बियाह बच्चा शादी भइल लेकिन के ओहो रो बुझत नहीं की बाल बच्चा भइल सन तो बाल बच्चा अपन फूका तड़स छन तड़सन हमनी के वो का लेना देना बा घर के दुख सुख हमनी का अपन प्रेम व्यवहार अगर ना लगाई जा तो घर गृहस्थी चली वो तो बढ़ले बा रघुए सोची ना सही बात बा हम तनी से मजाक कई बुढ़ा से कह देवे नहीं बुढ़ा तो बुझा लगे एकदम कपार पर चढ़ जाला। हाँ आय बुढ़ा हमार मजाक कोई महंगा पड़ जाला बुढ़ा से जब मजाक करे तब बुढ़ा सोचे ला काहे न कौन बात सोचे लगे बुढ़ा कोई हो।